बेमेतरा नगर पालिका के सीमा क्षेत्र म आज विधायक दीपेश साहू के आभार रैली निकाले गिस। ए संबंध म भाजपा के नेता विजय सिन्हा बतइन कि नवा विधायक दीपेश साहू के जीत से जनता काफी उत्साहित हे। इही पाय के भाजपा के कार्यकर्ता मन डहार ले उनखर आभार रैली निकाले गिस। श्री राम मंदिर प्रांगण से शुरू होए के बाद रैली ह 21 वार्ड के भ्रमण करे के बाद भाजपा कार्यालय म संपन्न होइस। पूरे विधानसभा में चुनाव हुआ, उस चुनाव में बेमेतरा विधानसभा के तीनों सीट हम लोगों ने जीते। आज उस जीत की खुशी में बेमेतरा विधायक श्री दीपेश साहू जी के आज विजय रैली, आभार रैली, जनता जनार्दन ने जो जनादेश दिया है, उनको आभार और धन्यवाद ज्ञापित करने के लिए आज विधायक जी प्रभु श्री रामचंद्र जी के परिसर से गौरव पथ होते हुए बाजार पारा सहित विभिन्न मार्गों में सिंगौरी, इधर आपके सदर बाजार, प्रमुख चौक चौराहों पर आज विधायक जी का स्वागत सभी वर्ग, सभी समाज के लोगों के द्वारा रखा गया है। आज का दिन जो है हम सब के लिए बहुत ही हर्ष का है। मैं पुनः बेमेतरा के जनता जनार्दन को बहुत बहुत साधुवाद देता हूँ, बधाई देता हूँ। भारतीय जनता पार्टी के कर्मठ कार्यकर्ताओं के बल में आज बेमेतरा विधानसभा में विधायक बनाए। निश्चित ही हम सब के लिए सौभाग्य का दिन है। ए मौका म दीपेश साहू ह जनता मन से बात करत किहिन कि जउन विश्वास करके जनता मन ओला जिताए हें, अपन 5 साल के कार्यकाल म ओह उनखर पूरा भरोसा ला कायम रखे के कोशिश करही। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज़।